Oh, yeah.
कभी खाक पर आपका और बिस्तर कभी खाक पर आपका आपके दम से है कौन है नमी रोशनी नून कौन है नमी जल वगर आपका या मुस्तफा या मुस्तफा या मुस्तफा या मुस्तफा या मुस्तफा حسب آپ کی ہستی آج نسب و پاک حسب آپ کی ہستی ایک میں ہی فقط آپ بنا دا نہیں انور آقا تمہاری ذات ہے آقا
هم سر نبيوں میں نہیں کوئی نبی آپ کا ہم سر